आवो कोनो गीत बजे बड़ा गीत सुन लो अब ई कोनो तनी हट के बजे जइबा हमरे बिहार में मगह पड़ेला ई कोनो लइका गांजा खिंचता है नूरजहां जी कोई भगवान शंकर के दरबार में कहता है भगवान एगो बात सुन लो गांजा खिंचता भगवान शंकर ले कहता का कहलो लइका कहता नूरजहां जी कि तहरा के हम अब रोज आई एगो बात सुन लो अरे हर साल जलवा ढारे अइबो हर साल जलवा ढारे अइबो तोहरे इलाका बाबा हर साल जलवा ढारे अइबो तोहरे इलाका बाबा गोरखी से भिड़ा दो गोरखी से भिड़ा दो काका बाबा तोरे चिलम चढ़इबो गोरखी से भिड़ा शारदा हो लइका कहता है बाबा तहरा के चिलम चढ़ाई अच्छा वो काहे खातिर मगर को हमर टाका चलता है गोरकी से भिड़ा दो ये गोरकी हर साल जलवा ढारे अइबो तोहरे बाबा भैया बिजौली राम दुलार यादव गार्जियन की तरफ से 501 रुपया देकर सम्मान किया गया। बहुत बहुत नमस्कार प्रणाम तमाम बैठल पंचन भैया लोगन के नमस्कार प्रणाम। एक से एक गीत निकलता एक से एक गीत निकलता। नूरजहां जी एगो मेहरारू के मरद दुबई में बा कहतिया मेहरारू मेहरारू बड़ा डेरवावेली सब बहरी लोग के जइब कमाए तो कहे कि ढेर अगर ओनिए रहब तो फंस जाई के उसे मेहरारू कहतिया रुपया कमाए पिया गइल शहर में रुपया कमाए पिया गइल शहर में एले जवानी हमर कहते रुपया कमाए पिया गइल शहर एने जवानी हमर गाहे कहर में नाता तूरी ले पानी ला भरवा से कहता दुल्हनिया कहतिया नाता तूरी ले पानी ला भरवा से हो ला भरवा से अरे आई बना बलम जे बहारवा से अरे आई बना बलम जे बहारवा से तो वाला जाने ना कि मर्दन के दुर्दशा बा। अगर मर्द प्रदेश में बा तो डरवावत या कि ना आइबो तो देवर से फंस जाई फंस जो चल लो रुपया कमाए पिया गइल शहर में एले जवानी हमर जरे डहर में नाता तूरी ले पानी अरवा से होला भरवा से
घरे अइबना बलम जे बहारवा से घरे अइबना बलम जे बहारवा से दिलवा लगा दुल्हन कहतिया चढ़ली जवानी के लोहा पिया याद करो तारो जाके लोहा पिया करो जवानी के लोहा पिया याद करो तारो जाके लोहा पिया अंधेराई नहीं तो हरे डरवा से अंधेराई नहीं तो हरे डरवा से घरे अइबना बलम जे बहरवा से घरे अइबना बलम जे बहरवा से सब लगा पूर्व प्रधान हमारे राम निवास यादव जी बड़ा प्रेम दुलार मिलेला। अब बिरहा की दीवानगी आपके सर पर चढ़कर बोलती है। अब तू लोग जैसा चाहबा वैसा बिरहा होई। मास्टर बजाओ तो ए नूरजहां जी 101 रुपया देकर सम्मान किया गया जगलाल यादव जी गार्जियन की तरफ से बहुत बहुत नमस्कार प्रणाम। ई मेहरारू के शौक होला ये नूरजहां जी अगर मरद बहरी बा अगर रात में बिरहा देख के आइल तो मेहरारू कहतिया अरे के करा करो हिया ने अरे के करा करो हिया में अरे मरलो छबकिया ए राजा तो किया से क्या बोला था जता के बोल जो रे इहे कहल जाला कि शौक मेहरारू के बहुत सखी होली सो कलश के राजा जी हई तकिया जब देखत न त एमे हई लाल लौकत बुझाता कि दूसरा मेहरारू के उठला ली है। हाय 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 अरे के करा करो हिया में अरे मरलो छबकिया ए राजा तो किया से आवे फलानी के कमतिया आवे फलानी के कमतिया ए राजा कची मुन्ना यादव लार मुन्ना यादव लार लार की धरती से ए 201 रुपया देकर सम्मान किया गया बहुत बहुत नमस्कार प्रणाम। अब हमरे तो कह तड़ी सकी नैहर के हई शौकीन राजा मूछ मुड़वा लो अगर बार रखता मरद तो कह तड़ी सकी जुलुफिया ए बलम जी राउर गड़े हमरा गाल में बताओ मर्दन के दुर्दशा बाकी ना भैया छिलवाइए के रहा बतिया समझबा तब ना ओ हरिया से सुनल गई विजयी भैया हमार गावत ल भैया खड़े के गायक हवन बिरहा तो ढेर दिन मर देते नहीं देखनी बिरहा तो ऐसे का जने नाम कम होखो चाहे बेसी हो केहू ऐसा जग बिरहा में ना रहल जे बचल है। मगर एक बात जरूर अवहत है विजय भैया पूरा मत मनिहा आल्हवा तो बड़ी बढ़िया लगल है। आल्हा के बाद जब खड़ी के लाइन लगल है तो कचौड़ी गली सुन कैला रजऊ अब इहे हमारे नगवार नियर लगत है। ई बात हमारा मन पड़ गई एकदम देखा बिरहा कहल जला कि 3 आदमी के बात सुने के चाहिए। अभी 2 जाने गावत लन
उधर से विजयी भैया, यहाँ से ही नूरजहां जी। तो अपने में बोलने तो तीसरा पारी हमारा, तब दोनों जना के नाम के लेके चले के। हाँ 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 तो हरिया से वो कहलन तो हमरे उनके बात पे एगो बात मन पड़ गई। वाह का राम जी चचा बैठल होन गार्जियन, और सही जान लिह लोगन, सच्चाई बात जान लिह। ये धरती पर खिस्सा बनेला तो दुइये गो जात पर बनेला, हाँ, कौन कौन पर हो? एगो अहिर पर आ एगो पंडित जी पर। अरे वाह, वो काहे? ये कहे कि अगर पंडित जी पर खिस्सा बनेला के भाई कुछ कहें तो कहें कि पंडित जी लालची होला लोग। आ अहिर खूब विद्वान हो तो लोग कहें कि जाए ना तो अहिर अब बुद्धि नहीं खे। हाँ, बुर्बक हो। तो तनी हमार बात समझ लिया लोग, हमरा मन पड़ल बा उनके बतिया पर। और सही जान लिया एगो जादव जी 5 बीघा के हाथा मरले रहलन, आ वही में आलू बोवत रहलन। आ मशीन जौन बा पंप बोरिंग ना करल रहलन, पंडित जी खरवासे में माने अपन खेत में काम करत रहलन। पंडित जी जात रहलन तो कहलन कि का हो जादव जी, हाँ, मर्द का कुल खुरपी अब मार कोड़त रहत रह ना, एगो बोरिंग गला देबो। हाँ, तो पंडित जी एक हाथी कहतलन कि खरवसो में हमर काम हो जाओ। अरे वाह, कुछ ना खाती। ऐसे कि अगर मान ले तनी बोरिंग गलो यहाँ तो हमारा ले कहन कि चलो ओइजा हुमाद करे के बा, हाँ, तन जांचे के बा पानी। चलो पानी जांचे के बा। तो पंडित जी तो अपन लक लगावत होन राम जी चचा। अब उ कलन जादव जी की बे महाराज, अरे उरा सोचत तनी न उहे बात पर पंप तो कहिए ले लिया के धैले बानी। हाँ, पंडित जी कहलन तब कल बोलवा लो मिस्त्री के। आ पंडित जी गइलन, आ जाके आगे आगे जौन बा जादव जी आ पीछे ले पंडित जी शंख पतारा ले ले हवन, आ लेके जातड़न। पंडित जी पूरा 5 बीघा घूमलन चचा। हाँ, आ घूम के कहलन जादव जी यही गलेगा बोरिंग। हाँ, यही कोना। 80 फीट नीचे पानी एकदम धक धकाता। हाँ, बल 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 फेंकी। अब पंडित जी जानबे करल, कहलन तो जादव जी के शुद्ध मन होला। कहलन ठीक बा बाबा, एकदम इजे गलो, का चिंता बा। हाँ ये जे धक्का अब उद्घाटन हो गई, तब बाबा कहलन कि उद्घाटन तो हो गई है, पतरवा पर 251 धर उद्घाटन के 130। तो 251 रुपया जादव जी दे दिलन। पंडित जी कहलन कि अच्छा तो तहार भैंस लागे ले दही वही ना खियब, चूड़ा ना खियब। कहलन कि अरे महाराज चलिए, ये तो आपका स्वागत है। हाँ, जान लिया चाचा की गोइलन पंडित जी के लिया के अपना धीरे धीरे गोइलन तो जाके अपना औरत से कहलन कि सुन हो, हाँ हो, हई पंडित बाबा आइल हवन, आ दहिया तने जमौले बड़ू लेके आओ तो आप नीचवा है निकाल के, नूरजहां जी निकाल के जादव जी धरतीये पर 2 अजूरी बिक दिहलन। आ चीनी धोई के आ ऊपर ले एगो बड़ बर्तन धोई के आ में चूरा भर दिहलन। अरे वाह, आ भर के कहलन बाबा आइए आइए, बैठिए खाइए भोग लगाइए। भोग लगाइए। वाह और पंडित जी देखलन ए भाई खाली खलिहा चूरा धोइल बा। कहलन बे महाराज ये कैसे आप जादव जी हैं, चूरा खलिहा बा, न दही बा न चीनी बा। कहलन बे महाराज आप तो पंडित जी हैं, आप देखिए आपको दिखाई नहीं दे रहा है। हाँ, देखिए। तो बे कहाँ बा खलिहा, खाली बर्तन में चूरा लौकता। कहलन के महाराज हो जा तोहरा 80 फीट पानी लौ गइल है, या कटोरवे के नीचे दही चूरा बा नहीं खेलो को। मने ओइजा तोहरा 80 फीट पानी लौ गइल है, आ कटोरवे के नीचे तोहरा दही चूरा बा, तने दूर में तोहरा नहीं खेलो को। हो जाला भैया के आला पकड़ी।